पानी के नज़ारा, परसा पत्ता मन में पड़े हे पानी, और बूंदा बांदी बजत भी होही, और सब डहान हरियर हरियर रुख राई पूरा। ये दे गजब के। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बढ़िया ना? मैं हूं संजय, आप सबके स्वागत करत हूं संजय सीजी ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, बिहनिया बिहनिया के बेरा हे, पाछू डहार कुकरा बासत घला हे। वैसे तो आजकल कुकरा बासई का, अउ कुकरा अच्छा कम दिखथे देसी वाला ह, जतका सब बॉयलर कॉकरेल में हे। और बिहनिया बिहनिया के बेरा हे, तो अभी हमर बरस घसे के तैयारी चलत हे। इधर बाबू हे, जय जोहार बोल। जय जोहार। हाँ। उमेश बाबू हे अउ भूमि बेटी घला हे। ए डहार बर ना नोनी, ओ कते। ए दे। ओ। जय जोहार करी। ओ। गर्मी में घमुर्री बहुत हो गए हे नोनी के में, और चलत हे दवाई पाउडर ह, फिर भी जब तक अच्छा से ढंग से पानी नहीं गिरही तब तक ये जो गर्मी है शांत होने वाला नहीं है। ए डहार देख सकत हो संगवारी हो, हमर अंगना में बड़ सुंदर फूल लगे हे, जे के संग सादा भी फूलथे और लाल भी फूलथे। देख लो, ये दे। ना रे, ना रे, ना। हाँ, बरस घास के बिहनिया बिहनिया ले तैयारी चलत हे संगवारी हो। दांत में घसक। ए पर्रा माढ़े संगवारी हो, जुर्रा रमकेलिया, जेन ह कुंवर नइ रहय, थोड़ा जुर गे रहिथे, हरे झारा। आज के खास बात यही है संगवारी हो कि आज जो तबीयत है वो थोड़ा सही नहीं लगत है, कहे जाए सही मतलब कनिहा थोड़ा दर्द करत हे, काबर कि बेलचा चलाए लगथे, कभी कभार ऐसे होथे। और बेलचा चलाए के वजह से अक्सर महीना, 2 महीना, 3 महीना में ऐसे सब चलत रहिथे। तो बिहनिया के हमर ये जो साबुन दाना है वो बन गए है। और बाकी जनता मन ह तो खा डरिस। ए डहार बर बाबू ह रोटी पलटात हे, दू तावा रोटी चुर गे हे, एक तावा ये हे और एक तावा ये हे, तावा रोटी चूल्हा के ना बाबू। ये घर ले बाहिर के नज़ारा है, देख सकत हो पीपर पेड़ हे, छानी और बादर में सूरज नारायण जो सुघर उगे हे। और ये गली है बढ़िया। संगवारी हो, पाछू 3-4 महीना गर्मी करे के बाद में आज बरसा शुरू होवत हे और हमन ला भी खातू पालना है, लेकिन लगथे पानी के नाम से शायद दिक्कत हो सकत हे। देख सकत हो पानी के नज़ारा, परसा पत्ता मन में पड़े हे पानी और बूंदा बांदी बजत भी होही और सब डहान हरियर हरियर रुख राई पूरा। ये दे गजब के। ये बहुत सुंदर नज़ारा है। ओ डहार एकदम आसमान भी बहुत देख लो नीला नीला दिखत हे और नीचे में खंती गोदी चलत हे रोजगार गारंटी के। परसा पेड़ रुख हे जो आप ला दिखत हे वीडियो म, तेहा देख सकत हो। माटी फेंकत हे, माटी फेंकइया मन ह, खनइया मन खनत हे रोजगार गारंटी के तहत। संगवारी हो, अभी अभी ये दाढ़ी बनाओ, थोड़ा ठीक लगत हे। और बिकट जो मौसम है, पानी गिरे के पहले शुरू हो गए। अब पाछू 4 महीना पूरा खेती किसानी के बूता म सब भिड़ही, संगे संग छानही खपरा ला उठा डरही और कोनो जगह ला छाबे मुंजे के छेना लकड़ी हे, ओला सकेल के बढ़िया रखही। मैं अभी आहूँ हमर बारी बर खातू लेगे बर। पाछू डहार के नज़ारा देख लो, बढ़िया मौसम है और एमा भी बूंदा बांदी होवत हे। बहुत दिन बाद शांत लगत, अच्छा जम के एक आध घंटा गिरे तो पूरा धरती हरिया जाए। और मोबाइल ला बंद करे ल पड़ही, काबर कि पानी ज़्यादा बरसे के शुरू हो गए। तो वीडियो में बने रहो। साइकिल है, साइकिल के सीट ला देख सकत हो, पूरा पानी पानी हो गए है। संगवारी हो, ये रमकेलिया बोए के तैयारी चलत हे। रमकेलिया जेला भिंडी कथन, ओ डहर खातू देवे चलत हे, देख सकत हो। और ये और बीच में डुहरू बना हन। और जल्दीबाजी एकर सेती होथे कि पानी गिरही तो फिर पानी गिरे के बाद में नहीं बन सके, और हो सकथे अभी बो दे रहिबे तो पानी के साथ साथ में बीजा भी जग जही। ये हमर गोबर वाला खातू, घुरुवा वाला कहे जाए। ये दे जैविक खातू। ये हरियर रमकेलिया बीजा हे संगवारी हो, जे ह अभी झिल्ली मन ह पानी के नाम से पानी पानी देख सकत हो। ये दे। ओरी कोर लाइन से बोए ल लगथे। ढुरू लाइन खने के बाद, लाइन से गड्ढा करे के बाद, खातू, गोबर खातू डाले के बाद में लाइन से एला छीते लगथे। छीते के बाद में थोड़ा थोड़ा ढके लगथे, ताकि बिल्कुल ऊपर मत उड़े। और थोड़ा सा पानी पाथे तो बस एला पेड़ पौधा बनत देरी हे, फरत देरी नहीं, फूलत बस देरी हे। अच्छा से जाग जही। आपो मन बारी बूता करत हो, आप ला बढ़िया लगत होही। बारी बूता के एक बात अच्छा हे संगवारी हो, दू पैसा हमेशा आते रहिथे और घर में साग भाजी भी बढ़िया हरा भरा चलत रहिथे महंगाई के जमाना में। देख लो, धमेला में हे, एमा अभी भिंडी बीजा चलही, ओ डहर मा बोवत घला हे। देख सकत हो संगवारी हो, ये हमर बारी के पूरा नजारा हे। ओ डहर मा भिंडी बीजा बोवत हे और मैं ए डहर खातू देवत हों। छाता उल्टा पड़े हे पाछू में। और बिजली भी कड़के के शुरू हो गे संगवारी हो, तो मोला मोबाइल बंद करे लगही। आशा है कि आज की वीडियो आप ला पसंद आइस होही। अवैया नवा ब्लॉग वीडियो तक आप सब जेन मया दुलार देत हो, ओला सरलग देवत रहू। और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला शेयर कर दू। अवैया वीडियो तक आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।